ओ मेरी कल्लो, मेरी मल्लो, अरे मेरी कल्लो, अरे मेरी मल्लो, अरे मेरी कल्लो, ओ मेरी मल्लो मल्लो, अरे मेरी कल्लो कल्लो, अरे मेरी मल्लो मल्लो, ओ मेरी कल्लो। ए भगवान, किसी किस्मत बनाई है तूने औरत की। मायके में रहो तो भाई, बहन, माँ बाप की सेवा, ससुराल में रहो तो ससुराल वालों की सेवा, सारी जगह सेवा सेवा और जोर लगाते रहो। ए, कहाँ से आ रहे हो? थोड़ा बहुत काम ना करवा सके? क्यों, दिक्कत है तुझे? अरे दिक्कत कैसी बात है, बिल्कुल जिंदगी में। मायके में नू सोचूं थी ब्याह से पहले कि ससुराल में आके मजे करूंगी, पर यहाँ आके तो सब कुछ उल्टा हो गया। अबे दुनिया को उल्टी होता तो मैंने सुना, और उल्टा होता पहली बार सुन रहा हूँ। ये कोई बड़ा मामला हो के? घणी मजाक सूझ री दिखे है तुम्हें। घर के जितने भी लत्ते हैंगे ना, तुमसे सारे धुलवा लूंगी। मेरे से धुलवाओगी तू? ऐसा, चुपचाप ही दो चार बाल्टी पानी भर दे। मका ज्यादा हुक्म चला रही दिखे, ना भरता जा, बता के करेगी? मेरा नाम नौरंग है, नौरंग। ऐसी हुकूमत ना मानता मैं, ऐसा मार मार है, पगले नीचे गिरेंगे। अच्छा। बटोरा जी। अच्छा। हाँ। यू बाल्टी देख रहा, घणे दिन हो गए तुझे खुराक दिए हुए। इस बाल्टी से तेरा सर ही फोड़ दूंगी। अरे मैं तो मजाक कर रहा था यार, मुझे तो भरना आज, लत्ते भी मैं ही धो दूंगा। आजा निंगे को। इबी तो तू नू कह रहा था मैं ना भरने का पानी। अब तेरे जैसे गुलाब की कली को कौन मुनकर सके है, मेरी कक्को। अब तो आया तू जून में, वरना 8-10 दिन तक ना यही लत्ते में फिरता तू। चल। तो तू मुझे इतने पागल समझ रही है कि तेरी चार बाल्टी के लिए मैं तुझे नाराज कर दूंगा? तू कहते मैं ड्राम भर दूं। अरे तू ये दो चार बाल्टी भर ले, इसमें तुझे बहुत बढ़िया नींद आ जाएगी। जिस दिन ड्रम भरवा लिया ना, तो तेरी आंख भी ना खुलने की। जा, भर ले इन्हें। नौरंग बेटे, सपना की बात मान ले, इसी में फायदा। वैसे भी कौन देख रहा, दो बाल्टी तो भर ही दूंगा मैं। अच्छा। सपना, तन्ने आज नौरंग से बहुत मेहनत करवा ली। नौरंग सी इज्जत से खेल गई तू। मैं तेरा इलाज करना पड़ेगा, तेरा इलाज सोचूं मैं। के इलाज करवावेगा? अब कुछ ना, कुछ नहीं। अभी तो सब बाल्टी भरवाई है। बेटा, झाड़ू पोछे तो बाकी है अभी। हैं? अच्छा रे, यू काम भी करवाओगी तू, वो भी नौरंग से? ठीक है, तुझे जल्दी खुशखबरी दूंगा मैं। खुशखबरी? हाँ, उसकी तो तू बात ही छोड़ दे। 5 साल से तो आज तक कोई खुशखबरी ना मिली। भाई, बहुत बेइज्जती कर दी इसने मेरी, इज्जत का नाश कर दिया। और जिस दिन मैं छुआगा ना, कोई तो जुड़वा करे, मैं तिलवा करूंगा, तिलवा। अरे उसकी तो तू रहने दे, उसमें तो तू लुढ़क जाएगा। लुढ़कूं नहीं, लुढ़काऊंगा। खुशखबरी तुझे जरूर सुनाऊंगा। अब मुझे छुआगा। कैसी खुशखबरी सुनाएगा? सुनाऊंगा। यू कैसी खुशखबरी सुनाएगा? यू अपने बापू के राह पे तो ना चल रहा। इस पे थपकी बजानी पड़ेगी, बाल्टी से इस पे काम ना चले। हाँ, इस गांव की एक एक औरत करोड़ों की है। बस जी तो ऐसा करे, 2-4 करोड़ लपेट लो। हाँ, और नौरंग की बुआ तो रिटायर हो चुकी है। मेरे किसी काम की ना रही। मेरा मन तो ऐसा करे इसे वृद्धाश्रम छोड़ आऊं। हाँ। ए, कमला, तू यहाँ कैसे झाड़ू मारेगी क्या? आई तो मैं छत पे झाड़ू मारने की, पर अब मुझे लग रहा कि झाड़ू तेरे भी लग सके। नू बता, तू छत पे कर क्या रहा? कमला, वो नीचे गर्मी हो रही थी ना, तो मैं ठंडी ठंडी हवा लेना आया था ऊपर। हवा लेना आया? गांव की औरतों की बला लेना आया? क्या कह रहा? नौरंग की बुआ रिटायर होगी, मुझे वृद्धाश्रम छोड़ के आएगा? ये झाड़ू दिख रही है, तेरे पीछे लगा दूंगी, तेरा मोर बना दूंगी। ना, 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 तुझे गलतफहमी हुई है। मैं भला ऐसे बोल सकता हूँ? राम, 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 कैसी ऐसी बातें कर रही है? अरे, मैंने ससुराल का नमक खाया है। हाँ। अच्छा, बस नमक ही खाया? जो कंटलो अनाज खा के डकार मार जा महीने में, घी, तेल, दूध, उन्हें याद ना रखता? ए कमला, ए गुस्सा मत कर, गुस्सा थूक दे। ला, ला, झाड़ू मैं लगा दूं, ला। अभी जा रही हूँ कमाल भैया और नौरंग को बताऊंगी, मुझे आश्रम छोड़ने के आने की बात कर रहा है। अरे, अरे ना, तेरे पैर पकड़ूं, तेरे पैर पकड़ूं, ऐसे मत कर, ऐसे मत कर। हाँ, तू जो कहेगी मैं वही कहूंगा, पूरे गांव में किसी को भी ना देखूं और तुझे भी ना देखूं। हाँ, ना, ना, मैं झाड़ू लगा देता हूँ, तू जा, जा, जा। ठीक है, पूरी छत साफ हो जानी चाहिए, वरना तू ससुराल से साफ हो जाएगा। जा। अरे बाप रे, ये तो आग हो रही है। भाई, इसकी तो बात माननी पड़ेगी। लग जा बेटा, रोटी खानी है तो। चल चमेली साथ में, तुझे मेला दिखाऊंगा। लीला, तू यहाँ आन बैठी मेरी छाती पर, फोटो में क्या दिक्कत आ रही थी? किस मेरी सौक को मेला घुमाने की बात कर रहा? मैं बहुत सहन कर रही हूँ तेरी। नए नए उठम करता फिर रहा रोज रोज। तू भी किसी बात कर रही नौरंग की माँ, हद कर दी तै भी, निरोळ सांस ले ही ना रही। के कर दिया मैं? घणा सीधा मत बने, नहीं तो तुझे यहीं कूट दूंगी। पर मैं बकरी किसकी चुरा ली खामखा? बकरी चुरा ली? अरे कदी तो तू दूसरा ब्याह करने को कहवे, कदी उस मेरी सौक कलमुही स्वीटी के घर में कूद जा तू। तू रहन दे, सुधर जा, ये शरीफ आदमी के काम ना है। अरे कल को तेरा छोरा ये काम करन लगा तो तू गांव समाज में क्या मुंह दिखाओगा? लीला, तू ठीक कह रही, ये जो भी कुछ हो रहा ना, तेरी वजह ते हो रहा। ना तू मुझे छोड़ के जाती, ना मेरे चरित्र पे दाग लगता। तू तो अपना दीवार पे चिपक रही, झूल रही, मजे ले रही, और मैं यहाँ से रंडापे का दंश झेल रहा। ठीक नहीं करा था ये। अरे तू इतना भला होता तो ये नौबत ही ना आती। लीला देवी, तू बस गुस्सा ना कर, मैं हाथ जोड़ रहा। मैं तो गुरु मंत्र ले लूँगा, महाराज जी बन जम्मा, पहाड़ों पे चला जम्मा, तेरे नाम की माला जपूंगा, बस तू गुस्सा ना कर। आदमी का पता औरत के मरने के बाद ही चले, वो कितना वफादार है और कितना शरीफ है। लीला देवी, मैं तेरा ही नाम जपूंगा। इब जा, इब शांति ते बैठ तो जा। सांस ना रहा, मेरी छाती पे बोझ हो रहा घणा, उतर जा एक बार, हाथ जोड़ रहा मैं तेरे आगे। यार, आज सपना मेरी बेइज्जती करगी। इतनी बेइज्जती मैंने सारी जिंदगी महसूस नहीं करी। मुझे दूसरे ब्याह का चैलेंज करगी, मैं चैलेंज कबूल करूंगा। अरे भोला और फुप्पा पता नहीं कहाँ रह गए। नौरंग, ओ नौरंग, के बात? कैसे परेशान सा लग रहा? किसी ने कुछ कह दिया के? बता, या किसी लड़ाई वड़ाई हो गई? साले की थूथ को तोड़ दूंगा। मेरे होते साथे तुझे कोई कुछ कह सके? म्हारे होते हुए तू टेंशन में? बता, किस साले की भैंस खोलनी है? किसी ने तुझे कुछ कह दिया के? आज उसी के नाम की शिलाजीत खम्मा। टेंशन मत ना लेवे, तेरा चाचा भी जिंदा है। जिसने भी तुझे दुख दिया ना, साले को चिता पे लुटा लुटा के मारूंगा। अरे चाचा, बात यूं ना है, बात कुछ और है। अबे भोला, पहले पूरी बात सुन ले। खून खच्चर करवाएगा? जब मुझे गुस्सा चढ़ता है ना, तो जूता को टपका के गुस्सा शांत होता है मेरा। अरे फूफा, टपकाने ना है। आज यार सपना मेरी इज्जत पे लात फेर गई और मैं दूसरे ब्याह का चैलेंज कर ली। जब तक मेरा दूसरा ब्याह नहीं होगा, जब तक मेरी आग ठंडी नहीं होगी सीने की। अच्छा, तो यो बात है। हाँ। अरे वाह नौरंग, ये तो थारा पति पत्नी का मामला। पर तू टेंशन मत ले, हमें पता तू किस खानदान का है। पर गुस्सा नशे में कुछ ऐसा काम ना कर दिए, गड़बड़ हो जाएगी, समधन के सोचेगी। अरे यार चाचा, तू भी बापू की ढाल समधन को लेके बैठ जा। अरे मेरे बारे में सोचो कुछ। दूसरा ब्याह? पर नौरंग, पहली पत्नी के होते साथ तो ना दूसरा ब्याह करना गैर कानूनी है। अरे मैं ऐसे कानून की नहीं मानता, ऐसे कानून तो मेरी जेब में पड़े रहे हैं। अरे नौरंग, फिर भी एक बार ठंडे दिमाग से सोच ले। सोच रखा। अच्छा, तो इनकी ये प्लानिंग चल रही है। अभी बताती हूँ सपना को जाके। ठीक है नौरंग, अब तेरे ब्याह की जिम्मेदारी मेरी है। मैं कमाल चाचा का ब्याह तो करवा नहीं पाया, लेकिन तेरा ब्याह जरूर करवाऊंगा। तू मेरा जिगरी यार है। अब भोला, मेरी बात सुन, मेरा नाम बीच में ना आ जाए। अगर तेरी बुआ को पता लग गया तो मुझे डांगरों के हॉस्पिटल में छोड़ आवेगी, नवा करान को। हाँ। अरे ओ पाहुणे, तू है इसी लायक। तू तो हमारी बहन है सुद्धी, जो तुझे झेल रही है। 10 साल तो बड़ा, म्हारे बापू ने तो उसके पल्ले बांध दिया। हैं? होती ना तेरी छोटी सड़ल, तुझे गंडासे की ढाल चाट देती। अरे फूफा, अभी तो दो चार निपटाने की बात कर रहा था। अरे नौरंग, तू मेरी बात समझे कर, हर जगह पंगा ठीक ना। ठीक है नौरंग, अब तो मैं जा रहा हूँ, लेकिन तेरे ब्याह की सेटिंग कहीं ना कहीं जरूर करवाऊंगा। चल तो फिर, मैं भी दिखा दूंगा सपना को, मर्द के चीज हो, नाक ना रगड़वा दी तो मेरा नाम नौरंग नहीं। चल। इनके बापू बेटां की सुलटने में ना आ रही, म्हारा पता ना कैसा के होगा, कद लोग होगा। इससे अच्छा होता तो मैं नौरंग से ही कपड़े धुलवा लेती। आंखों में खबर नहीं लगने लगी हो। अरे सपना, ओ सपना, तन्ने नौरंग से के कह दी, वो बिचला फिर रहा। बिचलना तो उसका खानदानी काम है, और बिचल के जावेगा कहाँ? उसके दोनों पैरों में कील ठोक के एक जगह खड़ा कर दूंगी, सारे काम वहीं खड़े खड़े करने पड़ेंगे। अरे वो तेरे फूफा से और भोले से अपने दूसरे ब्याह की बात कह रहा, मैं अपने कानों से सुन के आई हूँ। हाँ तो करने दो ना दूसरा ब्याह, मैं कौन सा भाग के आई हूँ, मैं भी ब्याह ही करके आई हूँ। कानून की समझ मुझे भी है, ऐसे कानूनी शिकंजे में फंसवाऊंगी कि कई नस्लें भी ब्याह करने लायक पैदा ना होवेगी, पूरा पुंजा छिप जावेगा। तू भी कहाँ की सोच बैठी, न्यू सोच अगर वो दूसरी ले आया ना, तेरी जिंदगी तो खराब होए होएगी और हमारे परिवार का नाम मिट्टी में मिल जावेगा। ये दोनों भाई भाई तो पहले ही उड़े फिर रहे, अब नौरंग भी ऐसा हो गया। वैसे बुआ, फूफा भी कम ना है, वो भी आग में घी का काम करे है। फूफा की फूफागिरी तो मैं निकाल दूंगी, आज रात को इसकी टांग तोड़ दूंगी, कल को तुझे वो एक टांग पर चलता मिलेगा। तू नौरंग की सोच, उससे जाके माफी मांग ले, वो तुझे माफ कर देगा। माफी? माफी? माफी तो ऐसे मांगूंगी बुआ जी, जिसने आज तक मांगी भी ना होगी। अभी जा रही हूँ पुलिस चौकी और उसका पिछुंडा लाल करवाऊंगी और ऐसी हालत करवाऊंगी कि कई दिन तक तो चारपाई पे उठने बैठने लायक होवेगा। अरे सुन तो सही, अरे सुन तो सही, बता, इसने भी मेरी ना सुनी। अब एक काम करती हूँ, इसके फूफा और कमाल भैया को बता दूं कि वह पुलिस थाने गई है। अरे सुनिए, उरे को तो, उरे को ये। क्या हुआ? तुझे किसने कहा अक उसके सपना के आगे नू कहिए कि नू के मैं दूसरा ब्याह करूँ? ओ कमाल भैया, मैंने नौरंग खूब समझाया, पर इसने मेरी एक नहीं मानी। अब पता ना सपना किस किस का नाम लिखवाओगी। सारियों का लिखवावेगी, कोई से का नहीं छोड़ने की। पुलिस तो मैं हुई हर केस में सुनते हैं धर के। ओ चाचा, तू खामखा पलटी ना मारे। जब भी तू ही तो कह रहा था, नु के पता तू ते किस खानदान का, तेरा खून कितना गर्म है। अरे तू पलटी मार रहा। अरे मुझे क्या पता था, हमारे घर में ही खड़ा जुड़ा पड़ा है। अब तो मेरी शिकायत का जुगाड़ कर लो, मुझे नहीं पता, मैं तो सपना से गुस्से में कह दी। अब मैं तो मजाक में की, मुझे क्या पता मामला इतना बड़ा हो जाएगा। अरे भैया, तेरी शिकायत तो स्वीटी भी कर देगी, मुझे कौन सेकेगा? और अब मैं पहले जैसा पहलवान ना रहा, मेरे तो वैसे ही कमर में चणका सा रहा। पुलिस काढ देगी चणके को सारे को। अच्छा। और? पुलिस पे ही कढ़वाओगे मेरा चणका? अरे बापू, मुझे कोई शौक थोड़ा ना सुताई करवाने का, और वो बस फंस गया मामला। और फिर तुझे पता है मेरा गुस्सा कितना खराब है, एक बार मिसाइल फेल हो जाएगी, मेरा गुस्सा नहीं। यो घर का मामला है, तू तो झेल भी जाएगा एक बार को। बुढ़ापा है हमें, हम क्यूकर झेल लेंगे? मुझे थारे बुढ़ापे की वजह से जाना पड़ रहा। पुलिस का डरना तो रहने दे। ना ना, बात को समझा करो, मेरे लिए थारी इज्जत कम ना, रोक लो उसे, चलो। चल, चल, चल भाई। इस नौरंग को ना मैंने घणा सर पे चढ़ा लिया। माँ बिल्कुल सही कहवे थी, इन आदमियों को घोड़े की ढाल सदा नाल डाल के रखना चाहिए। कभी भी बेकाबू हो जा, धूला बनेगा यू, दूसरी शादी करेगा। कोई बात ना, इसे तो धूला राजा मैं बनाऊंगी। घणा गोविंदा बनना ना यू, इसे तो मैं ही बताऊंगी। नास पीटा हलकट। मन में तो नू आ रही, पत्थर ले और उसका मुंह दबोच दे। के करूं, यो रास्ता भी इतना लंबा हो गया। ए सपना, इतने छो में कहाँ भागी जा रही? छो तो आज मैं उन सबका निकाल दूंगी। ना मैंने ओखली में डालकर ना मूसल से कुटवाया, मेरा नाम भी सपना नहीं। पर बात क्या होगी, ये तो बता। के बताऊं चाची, बात तो आज पूरे गांव को पता चलेगी जब वो लोग जेल जाएंगे। सपना के साथ खेल रहे। पर ये तो बता, पर ऐसा हुआ के? चाची फिकर ना कर, थोड़ी सी देर में पुलिस यहीं आ जाएगी, तू भी देख लियो, छोड़ूं नहीं आज किसी को भी। हाय मैया, कहीं मेरा और गुलाब का तो नहीं पता चल गया, ये मझे ना करवा दे जेल। पुलिस मेरे नाम की तो नहीं बुलवा रही है, मेरे तो धक धक सी हो रही, मैं तो भागूं। ए मौसी राम राम, के बात, कैसे सुपर फास्ट ट्रेन की तरह भागी चली जा रही? मेरे तो धक धक हो रही, मेरे तो जी घबरा रहा। सपना मिली थी रास्ते में, भागी जा रही थी चौकी की तरफ को, यूं कह रही पुलिस को लाऊंगी, एक कक्कू जेल करवाऊंगी। जेल? ए फूफा, तू क्यों घबरा रहा? भैया मुझे डर लग रहा, मैं बहुत दिन से यहाँ रह रहा हूँ ना ससुराल में, हो सके मेरे खिलाफ रिपोर्ट लिखवाने गई हो। हाँ फूफा, हो सके। भाई मेरा हार्ट फेल हो जाएगा। मेरा तो बीपी लो हो रहा, मेरे तो ऐसा लगा मैं यहीं गिर जाऊंगी। हाँ, बहुत घबराहट हो रही है। हाँ। भोला, ये सब नौरंग की शादी का झगड़ा है, अगर ये झमेला ना निपटा ना तो हम भी सूते जाएंगे, रफू चक्कर। अरे ये दोनों कहाँ गए? अब तक तो मुझे शक ही था, पर इब जब पक्का यकीन होगा, मेरी और गुलाब की बात पता चल गई दिखे, और अब मुझे जेल करवावेगी। हाय, अब जब कैसा होवेगी? आज इसकी लत नौरंगी जरूर छुड़वाऊंगी। बड़ी दूसरे ब्याह करने की जिद ठान रखी ना इसने, धमकी देवेगा मुझे। इसे तो मैं बताऊंगी। कलमुहा कहीं का, शकल का ना सूरत का। इसे तो मैं बाद में इसका निचोड़ा सा निकाल। अरे, कहाँ से आ गए तुम? अरे हम सोच के आए, पर सपना तू कहाँ जा रही? बुआ ने मुझे सब बता दी। अब भोला से फूफा से तो बाद में सुलटूंगी, पहले तेरी नसों में ना पारा भरवाऊंगी। आज तुझे हल्दी से पुतवाऊंगी। तेरा एक बार में जी नहीं भरा ना। कुछ थूक दे यार, गांव इकट्ठा हो रहा है, ये बेइज्जती हो रही है। थू, ले, थूक दिया। पर तू मुझे नू बता, जब तू दूसरा ब्याह करेगा, जब यो गांव इकट्ठा ना होवेगा, अब कैसा डर लग रहा तुझे? ए बेटी, इतना गुस्सा ठीक ना, आखिर हम भी तो तेरे कुछ लगे ही हैं। चाचा जी, पिताजी तो हैं जैसे हैं, पर तुम भी कम ना हो। कभी तो तुम पिताजी के फेरे फिरवाने में रहो, कभी अपने। सौतन लुगाई की तरह तुमने तो मेरा घर उजाड़ के रख दिया। ए सपना बेटी, यू तू कैसी बात कर रही? मुझे सौतन लुगाई बता रही? ए, इतनी बुराई तो मेरी समधन ने भी नहीं करी कभी मेरे पे। पिताजी, आप समझाओ इसे, चाचा की बात तो इसकी समझ में आ ना रही। मैं ही समझाऊंगा। बेटा, पहले तो तू इस गुस्से को निरोळ थूक दे और इसे मैं समझा दूंगा, समझा के दूंगा, समझा ही दिया। और रही बात या, मैं भी समझ गया। और तू दूसरे ब्याह की बात कर रही, और तेरे चाचा के सिर पर हाथ धर के कह रहा हूँ, दूसरे ब्याह की बात तो छोड़ ही दे, पहले का भी जिक्र नहीं करे, यूं ते भी जा। अब तो समझ गई बात, अब जो तू कहेगी वही होगा घर में। पिताजी, थारी वजह से बच गया आज यूं, वरना इसके सारे अंगे पंजे ढीले करवा देती। अरे ओए, ये क्या दंगा फिसाद कर रहे तुम? क्या है ये? तुम्हें पता नहीं, ये दरोगा जी का एरिया है। यहाँ के कुत्ते भी दरोगा जी से पूछ के पूंछ हिलावे, और तुम यहाँ दंगा फिसाद कर रहे हो, हैं? बांकेलाल, इन्हें सबको थाने लेके चलो। ठीक है, चलो रे। अजी दरोगा जी, ऐसी कोई बात ही नहीं, ये तो म्हारे घर का मामला, निजी पर्सनल। दरोगा जी, म्हारी बहू की माँ ज्यादा बीमार हो रही है, न्यू चिड़चिड़ी सी हो रही है, यू समझा देंगे हम अपने आप। अच्छा, घर का मामला है, घर का मामला है तो बाहर कैसे आ गया? दरोगा जी, मामला घर में सुलट लिया था, इसलिए बाहर आ गए। दरोगा जी, ऐसा है, दोनों पति पत्नी है, वहां लड़ रहे थे, लड़ते लड़ते लुआ लिए। अच्छा, दंगा, वो भी चौकी के पास। साहब जी, अब तो और भी बड़ा केस बनता है। दरोगा जी, ऐसे दंगे तो हर घर में हर रोज ही होवे हैं। अगर तुम इन पे केस लगाने लगे तो पूरी दुनिया ही जेल में होगी। दरोगा जी, ये दंगाई तो मुझे कुछ ज्यादा ही समझदार लग रहे, और ये मामला गृह कलेश का है। नहीं, लग तो मुझे भी ऐसा ही रहा। दरोगा जी, आप इतने बड़े बड़े मामले सुलझाओ, ये तो छोटा मोटा मामला है। ये सारी वजह दूसरे ब्याह की है। दरोगा जी, एक बात बताओ, अगर आपकी घरवाली तमें नू कहन लगी, थारी नाक के बाल पाड़ दूं, टांग तोड़वा दूं थारी, तो क्या करोगे? हैं? चूहे छुड़वा दूं पैंट में, तो क्या करोगे? हैं? ड्रम में चिनवा दूं, तो क्या करोगे? तो गुस्सा तो आएगा ही ना। तो आदमी दूसरे ब्याह की ना सोचेगा तो क्या सोचेगा? ना ना दरोगा जी, यो झूठ बोल रहा। कही तो मैंने है, पर इतनी ना जितनी यो बोल रहा है। दरोगा जी, मैं तो बहुत सीधा साधा आदमी हूँ, पर जब इनने मेरे जमीर को ललकार दिया, तो आप बताओ मैं क्या करता है? मैं चमचा हूँ, मैं कुछ भी हूँ, मैंने इसे न्यू कही, घर में कितना ही पीट ले, बाहर मत बतावे। और इनने सारे गांव में मेरी बेइज्जती करवा दी, और यहाँ तक आ गई लड़ती लड़ती, बताओ मैं क्या करूँ? बात तो तेरी भी ठीक है भाई। हाँ तो मैडम बताओ, अपने पति को जेल में देखना चाहती हो या घर में? अजी, मैं तो घर में ही देखना चाहूंगी। तुम घर चलो, हम तो घर में लड़ाई सुलटा लेंगे। देखो, ये है समझदार नारी की बात। और सुनो, इसने अपना नाम बता दिया नौरंग, और अगर इसने दोबारा शादी करने की कोशिश की तो इसे जेल में डाल दूंगा। ठीक है दरोगा जी, जेल में तो डालियो डालियो, इसका मुंह का नींबू सा निचोड़ के भीतर को दे दियो। तू मेरा नींबू निचोड़ेगी? और तो ना। ठीक है, मुंह पर इतना कुछ मारूंगा, मुंह का नक्शा बदल दूंगा। केस करवा दूंगी 2 मिनट में। तू केस करवाओगी? अभी मारूंगा तेरे। अगर मुझे नू पता होती नासपीटे तेरे से ब्याह होगा, तो मैं तो किसी डाकू मंगल से शादी कर लेती। नास ले ले, तेरे से ब्याह होता तो मेरा। अबे चला जा यहाँ से, नहीं कोड़ी शिकल पे मारूंगी। तो भी मारूंगा, शिकल बिगाड़ दूंगा। मैं लड़ रहा तुम्हें। तू भी इधर को आ। हाँ। अब तू घर में पिटेगा, यहीं पिटेगा। घर में पिटूंगा। चल घर को। चल। चल। कोड़ी चल। मारो, मारो, सालो, मारो। मैं मंदिर का घंटा हूँ के? हर एपिसोड में मैं ही के पिटता हूँ। मारूं, छोड़ूंगा नहीं।